कहाँ चल दे गा, दिखत नहीं। अरे कहाँ हस वो? मोर टिफिन ला तो रेडी कर दे। तोर चक्कर में मोला रोज लेट हो जाथे भाई। हाँ, त मैं का करंव? महूँ बिहनिया ले उठ के काम बूता करत ही थों ना, खाली थोड़ी बैठे हंव। ले भाई के नवो रहन दे, बिना बिना चिल्लावत रहिथस। त चिल्लाहूँ कैसे नहीं? अउ एक झन ला देख ले, अभी ले नहीं उठे, काम ना धाम, अउ दिन भर घुमात रहिथे गोल्लर जैसे। हे भगवान, आजकल के औरत मन ला बस तीन ही चीज चाहिए, पर्स में माया अउ सुंदर काया, अउ एक आवाज में ओकर डौका बोले, "अभी आया।" सेमड़ी। जब मोर शादी होइस ना, त सब झन मोला कहत रहिस हे कि ते बहुत खुश रहिबे कहिके। तब ले साले ल ओ आदमी ल मैं खोजत हंव, मिलबे नहीं करत भाई। तार साले ल नहीं जांव भाई के कंपनी आज। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। अरे का होगे भैया, कहाँ नहीं जांव किथस गा? अरे यार सुन ना मोर भाई यशवंत, जिंदगी में तीन गलती बस कभू झन करबे यार। काय गलती भैया? एक पहला अपन मर्जी से, दूसरा घर वाले के मर्जी से, अउ तीसरा गलती से भी झन करबे। अरे का चीज ला झन करबे? अरे बिहाव। अपन ह कर डलिस तेकर सेती हरय। ले ठीक हे भैया, नहीं करंव। फेर सुन ना, मोर बर रिक्शा दिलाबे त। अबे साले। रिक्शा? हाँ। तैं रिक्शा चलाबे यार? हाँ भैया, वो का हे ना, सुनई म आहे अउ देखथंव घलो, टूरी मन खुद इशारा मार मार के बुलाथे। जौहर हे रे। चुप बे, जा पहले मुंह कान धो के आ। हाँ, जात हंव। ए साले आजकल के लइका मन ला ना कुछ बोलना घलो बेकार हे। अरे कहाँ हस वो, पानी तो दे दे, चाय तो दे नहीं हस, गला इसने सुखा गे साले ला। कामा लेगंव रे? देमे लेगंव का? अरे एमा तो खपला भले ही लेगंव। आवत तो हंव, बड़ चिल्लात रहिथस। अरे लान ना वो, कतेक टाइम लगही? लात तो हंव ना। हे ले। यह का वो? जौहर सुपेलिन धर के आ गे हस, तोला अउ कहीं नहीं मिलिस हे? नहीं मिलिस तभे त लाय हंव, जल्दी जल्दी करत रहे, त तोला चाय से मतलब हे कि सुपेली से मतलब हे? हाँ, त कट्ठा में ढार दे ना। ए ले ले, तोर थोथना में ही सूट करथे। अब एक काम अउ कर, जा खपरा ला मार देख कनी, तो समझ के खा लूं ला। सुन ना जी। हाँ। ये तोर मइके वाला मन के आदत कभू न जाय का, जले में नमक छिड़के वाला हे। अब का होगे? वाह, काली तोर दाई ह फोन लगा के कहत रहिस हे कि मोर बेटी संग शादी करके ते खुश तो हस ना कहिके। अब ओला कैसे बतावंव मैं कतेक खुश हंव तेला। प्यारी समझ गई। खुश ते का, खुश मैं खुद नहीं हंव। भाग में रिहिस लेड़ा त कहाँ ल खातेंव पेड़ा। ए मोर सजनी, तोर रंग सोनहा। वाह भैया, आज ते काम में नहीं जास का गा? अभी तक ले नहीं गेस। सुना छोटे। हाँ, ते घूम घूम के खा, ए कमा कमा के सुखाही। ते कैसे बात करथस वो? ये मोर छोटे भाई हरय। अउ एकर उमर का होवय काम धाम करे के? एकर तो उमर अभी खेले कूदे के हवय। तुमन ला पता हे भैया, हर इंसान के जिंदगी में ना तीन बार टाइम जरूर आथे, सुबह, दोपहर अउ शाम। या रात भुला गे जी। वाह, वो तो तुहर मन के रहिथे भैया, हमला काहे ओढ़ के सूतना हे। देखत हस एकर चाल ला, छोटे भाई कहिके मुड़ी में चढ़त हस। अरे ऐसे बात नहीं हे भौजी, मैं कतना इज्जत करथंव तुहर मन के। आखिर ये दुनिया में है ही कौन तुहर मन के सिवाय? मोर से कोई गलती हो गे होही तो मोला माफ कर देबे भौजी। अरे नहीं मोर भाई, ऐसे कुछ बात नहीं हे। मैं जानत हंव ते हमर अउ ये घर के कतना ख्याल रखथस। तभे हमन कहीं जाथन त फट ले सेटिंग ले ला लेथस। भैया तोला एक ठो बात बताओं। हाँ बता ना भाई, का बात हे तेला? भैया पुराना जमाना में ना महिला मन ह धान कूटय, हरदी, धनिया, मिर्चा कूटय। हाँ त का होगे? वाह, अब सब रेडीमेड मिलथे तेकर सेती घर वाला ल कूटथे। भैया तोर गाड़ी के चाबी ल देबे का? थोड़ा आतेंव दोस्त तीर ले मिल के। नहीं देना हे गाड़ी के चाबी अभी। पेट्रोल के रेट कतना बाढ़ गे तोला पता नहीं हे का? चुपचाप रेंगत जा। टाइम मोरो आही, बस एक घड़ी में सेल डाले के जरूरत हे। धर बेटा मिट्ठू ला। वैसे बने तो कहात भैया भौजी हे, पैदल ही चल देथंव ना, काहीं काम धाम भी तो नहीं करंव भैया, फालतू खर्चा करे से का मतलब का? मैं जात हंव। अरे ऐसे कुछ बात नहीं भाई, सुन ना, सुन ना भाई, दोनों झन रेंग दिस यार, ये तो कहीं चाय पानी भी नहीं पिए हे। डौकी के मारे इसने परेशान हंव गा मैं ह। कतको काम कर लेवा मोर भाई ह, बिचारा ला आवारा बना ही देथे। ए जी, सुन तो, ए भैरा, सुनाई घलो नहीं। फेर का हो गे एला? मैं तो सोचथंव संगवारी हो, बिना शादी करे टुरा मन ह ही सही हे भाई। भले कुछु करे बर मिले चाहे मत मिले, लेकिन रात में चैन से सोए बर जरूर मिलथे। सुन न जी, मैं तोला एक ठो बात बताए बर भुला गेंव। का बात हे, बता ना। काली दाई के फोन आए रहिसे रात को, बोलत रहिसे नीलम आ जाही करके। त कइसे, ओकर आरती उतारंव का मैं हा? त ते हा बस स्टैंड लाए नइ जाबे, त का मैं जाहूँ? नइ जांव मैं हा। फेर हाँ, यशवंत हवय खाली, ओला भेज दे। त सुन न जी, यशवंत ला दे दे चाबी, ओ जाही लाए बर। वाह रे डौकी, खुद के बहिनी ला लाए बर हे त पेट्रोल सस्ता हे। हमर भाई हा मांगिस चाबी ला त पेट्रोल के महंगाई बाढ़ गे रहिसे। ले चल ठीक हे, मैं यशवंत ला भेज देथंव, चल दिही लाए बर, फोन लगात हंव। साले ला जिंदगी के कोई ठिकानाच नहीं यार। ओकरे सेती कहिथंव संगवारी हो, दिल खोल के खर्चा करना चाहिए। अब मोला देख ले, काली 10 रुपया फ्रूटी पिए हंव, आज जात हंव कुरकुरे खाहूं। अब एकर काबर फोन आवत? हेलो। हेलो। हाँ भैया। कहाँ हस भाई? आ तो घर साइड। अरे, का हो गया? आ ना, थोड़ा काम हे का। हाँ, ले ठीक हे, आवत हंव। पक्का भौजी कुछ न कुछ भड़काए होही भैया ला। आवत हे तहन भेज दे बोल। का हो गे भैया, काबर बुलाए हस गा? जा तो भाई बस स्टैंड, एकर बहिनी आवत हे, ओला ले आबे। तो अइसने थोड़ी जाहूं गा, तैयार उयार हो हुआ जाहूं। ले जा गुड्डू, जल्दी तैयार हो, जल्दी लाबे, घाम होने वाला हे। हाँ, अपन बहिनी आवत हे, जा गुड्डू। जात तो हंव। मैं तो साले टीवी के रिमोट हरंव, बस चालू करे के बेरा याद आथे, ओकर बाद कोई इज्जते नहीं हे यार। अइसे कोन एकर बहिनी आवत हे? 12-13 झन तो बहिनी हे। छोड़ साले, मोला का करना हे, पटाए से मतलब। अरे बाप रे, कोन ए यार, ये कई बम दिखत हे, बाप रे। अरे यार, लेकिन कोई भी लड़की के छेड़ना गलत बात हे यार, पाप लगही। कहीं ये मोर भौजी के बहिनी तो नो हे, समधिन हे? अरे, जाके पूछे लगही। कोन गंवार देहाती हे, कभू मोर जैसे स्मार्ट लड़की नहीं देखे हे का? Hello, hello. हाँ, हाँ मैडम, का हो गे? जय माता दी मैडम। मोला पंडरी जाना हे, पंडरी जाबे का? ते पतालू के बहिनी हरस का? हव। अरे, मैं तो तुही ल लेगे बर आए हंव पगली, चल बैठ। अतना गर्मी में ते मोला बाइक में लेगे बर आए हस? अच्छा, तो तुंहर घर कार नहीं हे, उही में नहीं आतेस बैठ के? काबर आए हस बस में? तोला तो ना मैं देख लूहूँ, पहली मैं दीदी से बात करहूँ। नहीं मैडम, गलती हो गे। अरे, तोर दीदी ल मत लगाबे फोन, चल, चल, चल। सॉरी, गलती हो गे। दे ना, बैग ला धर लेथंव। एक शर्त में कि मैं जैसने बोलहूँ, उसने करबे। अरे चल मोर दाई, चल, दे बैग ला मैं धर लेथंव, दे। ठीक हे। चल बैठ। दीदी। ओए हेलो, बैग ला कोन लाही? जा न लेके आ। हव, लात हंव। ये तो कभी इज्जत नहीं करिस यशवंत के, कम से कम तोला तो समझना चाहिए। बैग ला लाए बर भेज दे, सीधा तेकर फायदा उठावत हो तुमन। अरे ले ना भैया, काहीं नहीं होय गा, ये वैसे भी हमर मेहमान हरे। अउ भैया ते तो जानत हस, मेहमान के सेवा करना बहुत बड़े धर्म हे। ये दे देख। अउ जा ना, तोला पटवारी घर जाना रहिस ना, अउ जा ते नहा लेबे, मैं तोर बर पानी रखे हंव, अउ मैं खाना बना के आत हंव। हमर तो कोई इज्जते नहीं हे यार, पूछबेच नहीं करिस, ओकर अपन बहिनी ल भेज दिस, वो अपन ने रेंग दिस, मैं साला इही जगह बैठ जात हंव। ओए सुन ना, एती आ। मोर दिल मा फीलिंग जगा दिस हे तोर पैरी। का हो होगे अब तोला? अउ सुन ना, मोर ओए फोए नाम नहीं है, यशवंत नाम है, इज्जत से बात करे कर। हाँ, जो भी नाम रहे, मोला का करना। जा पानी लेके आ, नहाना है मोला। कालिच्चे में हा भैंसी ल 2 घंटा नहलाए हंव, ओकर बाद जाके अउ चिखला म घोलन गे। गुस्सा तो बहुत आइस हे, फेर महूं सोचे हंव फीमेल हरे, नहाए के बाद मेकअप सेकअप करत होही। सुन ना, प्यार करना है त अपन आप से करो, ये लड़का मन में का रखे है? अच्छा, अउ नहाना है ना त समंदर में नहा, ये बाल्टी में का रखा है? अउ प्यार करना है त अपन दाई बाबू से कर, ये पापा के परी मन में का रखा है?